अगर रउआ सब चाहता कि प्रेम म्यूजिक के वीडियो रउआ तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन के दबाकर चैनल के सब्सक्राइब कर और साथ में बेल आइकन के दबावल ना भूलें। Presented by Prem Music. जब से बादल वाला कल निकला के ना पढ़ाई, जब से बादल वाला कल निकला के ना पढ़ाई, तोहरा से दूर रह के जान हमसे जियल न जाई। जब से बादल वाला कल निकला गे ना पढ़ाई, तोहरा से दूर रह के जान हमसे जियल न जाई। तोहरा से दूर रह के जान हमसे जियल न जाई। जान जान बोला ना चेहरा तोहार लौके किताब में हरदम, पढ़ल भाईल मुश्किल तोहसे कहिले सनम। एक पल के दूरी तोहसे अब हमके न सहाई, एक पल के दूरी तोहसे अब हमके न सहाई। तोहरा से दूर रह के जान हमसे जियल न जाई। तोहरा से दूर रह के जान अब हमसे जियल न जाई। जान कब मत छोड़ के जाइए, जान कब मत छोड़ के जाइए। अगर तू चाहिए तारा मुझे ना जी सके, मर जाओ जान मर जाओ। जय माता दी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छाप चौक बेतिया। कॉलेज के पीछे मिलल आवेला बॉडिया, कॉलेज के पीछे मिलल आवेला बॉडिया। कुछ भी ना निकला के तोहरा गईला के बाद, तू पराने हो हमार कबो ना करी हबे वफाई। तू पराने हो हमार कबो ना करी हबे वफाई। तोहरा से दूर रह के जान हमसे जियल न जाई। तोहरा से दूर रह के जान हमसे जियल न जाई।
सवाद लिखल मोहब्बत के पैगाम। खाके कसम तू बोला कबो ना बनब हद जाई। खाके कसम तू बोला कबो ना बनब हद जाई। तोहरा से दूर रह के जान हमसे जियल न जाई। तोहरा से दूर रह के जान हमसे जियल न जाई। जब से बादल वाला गल निकला के ना पढ़ाई। जब से बादल वाला गल निकला के ना पढ़ाई। तोहरा से दूर रह के जान हमसे जियल न जाई। माता दी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छावनी चौक बेतिया।